ऐसी महिमा शंख चक्र गदा पद्म धरे। चतुर्भुज की ऐसी महिमा शंख चक्र गदा पद्म धरे। अरे अजामील गज जिनका तारी बैकुंठा में वास बसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली जो जिभिया मुख राम रटे। चार भुजा रा नाथ है, उणरी तो माया ही बड़ी निराली। ईश्वरदास जी महाराज के शिव सनकादिक और ब्रह्मादिक सुर तेतीसों ध्यान धरे। अरे पर्वत से मोटेरा प्रातक नारायण रो नाम जपे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली जो जिभिया मुख राम रटे। माइक हावळ कर भाई। क्योंकि कह्यो है भगवान भोलानाथ महादेव और भगवान ब्रह्मा जी, वे ही प्रभात वे जणो राम जी रो भजन करिया करे। कोट किलोल अभय पद पायो, काल घिवसा राख्या करे, और सप्त प्याल धरण पे धरण बोझ को नहीं धरे, और दो घड़ी दिन ऊगा पहली जो जिभिया मुख राम रटे। रटे। के बड़ा बड़ा जके है राम जी रो भजन करे। अरे। पृथ्वी रो भार है नाग रे फण माथे। खमा। जके शेष नाग जेड़ा वे है राम जी रो सुबह प्रभात रो नाम ले नी। अरे। उणने एकदम हड़को भार लागे ही कोनी। अरे। अन पर्वत के भाखर ने। खमा। प्रातक के पापों ने। अरे। अन मोटा पाप रा भाखर जितना ढगला लागोड़ा वे। खमा। अन सुबह प्रभात रा उठन राम जी रो नाम लियो वे तो प्रातक झर पड़े। झरे। इण वास्ते महात्मा लिखे। अरे। कहवे, सिंह री वासना से मृगला कांपे, रवि उगा से तिमर भगे। भगे। केसरी सिंह वे। अरे। उणरो पग मंडे धरती माथे। खमा। उठे घा ने बळनो पड़े। अरे। घा कदी हरो हो जावे। अरे। तो उण घा ने कदी मिर्ग हूंगे कोनी। हूंगे नी। इती हैप होया करे, इती डर हुया करे। अरे। ज्यों शेर ने, मिर्ग ने सिंह री डर आवे। खमा। ज्यों अंधारे ने हूरजी री डर घणी आवे। अरे। अंधारो हूरजी हूँ डरे घणो। खमा। सारे रो बोरियो ऊंट धके मेल दे। अरे। और ऊंट री तू राखजे निगे। अरे। ऐंदी भौं। अरे। और हमें देखो के ई सोरटा देखो, मोटरसाइकिलों, बोलेरो गाड़ियों सोरियों करे कूं करे? हाँ, पहला ऊंट सोरटा। पहला ऊंट है, बळदों री जोड़ियों सोरियों करता। अरे। और ऐंदी भौं कोई ऊंट ले जाई। अरे। चेले कह्यो, बापजी म्हारे बैठे आप चिंता करनी नहीं है। जरूरत नहीं है। अरे। ते जणो चेलो सारे रे बोरी रे आपो देन बैठो। अरे। अरे महाराज ने नींद आई, चेले नींद खोसणी हरू की। अने महाराज री नींद खुली, चेला कऊं करे? अरे। चेलो आंखों फड़फड़ान बैठो हो के बापजी, आंखों मीसन कोई नींद तोड़ी लेतो। अरे। तो कऊं करतो? अरे। के बापजी, आंखों मीसन हूँ तो विचार करतो, विचार। अरे। गुरु महाराज के रे, कांडो विचार करतो? के बापजी, ओ नदी में पाणी बाजे बेतो। अरे। अने हाले खड़ा लेतो। अरे। लारे कोई मशीनों लागोड़ी है, कोई मिनख धक्का दे है। अरे, अरे। के कालो विचार करे, ओ तो प्रकृति रो नियम है, तो ऊंट गमा दे। अरे। के बापजी, म्हारे बैठे चिंता नहीं करनी। आप हू जाओ। अरे। गुरु महाराज पाछा हूता। अरे। चेले है सारे रे बोरी रे आपो देन भळे मोडा जी नींद खोसणी हरू करी। अरे। महाराज रे तो पया लागोड़ा जेब में। नींद कद आवे? नींद आवे? अरे। महाराज री नींद खुली रे, चेला कऊं करे? अरे। चेलो आंखों फड़फड़ा बैठो, बापजी, आंखों मीस नींद खोले तो। अरे। तो कऊं करतो? के आंखों मीस हूँ तो विचार करतो, विचार। अरे। के हमें कांडो विचार करतो? अरे। के बापजी, ऊंट बैठो बैठो सारो सरे। अरे। अने पछे बराबर माप रा मींगणा करे, बराबर माप रा कोई आदमी बीजा मों बैठा है, घड़न बारे भेजे। अरे कुण है? अरे, अरे। अरे कालो विचार करे, ओ तो प्रकृति रो नियम है, तो ऊंट गमा दे। अरे। के बापजी, म्हारे बैठे आप टेंशन नी लो। आप हू जाओ। ढलती रात री गुरु महाराज ने आई नींद। अरे। अन चेले ने आई नींद। अन सोर कोई ताकतो ही हो। अरे। बेटे सोर ऊंट लेतो ने 9 2 13। 11, अन 11 तिया 33। हमें ते जणो महाराज री नींद खुली। अरे। अन महाराज के रे, चेला कऊं करे? चेलो आंखों फड़फड़ा अठी अठी जोयो। अरे। ऊंट ने देख्यो कोनी। अरे। के बापजी, आंखों मीसन कोई नींद तोड़ी लेतो। अरे। तो कऊं करतो? के बापजी, विचार करतो, विचार। अरे। महाराज के रे, बाप कोई ऊंट ही लेन गया, हमें क्यांनो विचार करतो? के बापजी, जणो विचार करतो के ऊंट आलो पिलोण, सारे आलो बोरियो। अरे। ओ थे ऊंचाओ, हूँ ऊंचाऊं? अरे, अरे। एड़ा चेला को कहो। भगवान ने। खमा। नारद भगवान देखे उण कीर ने। कीर ने। ओ जाणे ओ अठे क्यों आयो, ओ जाणे अठे ओ क्यों आयो। खमा। आपस में विचार करे। अरे। जेड़ा बीजा कीर बैठा गेट माथे मार्केट लगोड़ी। खमा। वे उण कीर ने के, ए भाई। अरे। तू नवो आदमी अठे की करे, अठे तो मोरी दुकान लागे, मोरी मार्केट लागे। अरे। वो के रे 3 दिन होया किणी नुगरे रो मुंडो दीठो है। खमा। 8 आना री मारे गिराकी होई कोनी। आज की तो अठे बेन मने मजूरी करवा दो, 3 दिन होया घरे टाबर भूखो मरे। अरे। भगवान नारद कानो कान हुणियो। खमा। भगवान नारद के रे 3 दिन होया, 3 दिन, दिन उगते ही पहला मुंडो हूँ बताऊं। अरे। अने इने बापड़े रे घरे टाबर भूखो मरे। खमा। नारद भगवान जान काबू पग झेलिया। अरे। कि हे दाता, मने सेलो बणा दो। बणा दो। कि महाराज, आप ब्रह्मा पुत्र हो। खमा। आप कोई बीजे ने गुरु करो। अरे। मारे महाराज मछलियों मारणो धंधो है। खमा। थे गुरु करन पछे थोरे मन में घृणा पैदा हुई, मारे गुरु केड़ा मछियो मारे। मारे। इणु पहला थे थोरे कोई दूजा गुरु कर दो। अब नारद भगवान तो काबू पग झेल दिया। खमा। कि कई गमाया बाळे भोळे, कई गमाया अजोण। अजोण। अरे राम जी रे नाम री मने मोड़ी पड़ी पेसोण। गुरु उपदेश ले। अरे। बैकुंठपुरी में गया। खमा। देव सभा बैठी है। अरे। गेट रे माथे भगवान रा दो गण ऊभा है। खमा। जय और विजय। अरे। मों बड़तो नी बूकियो पकड़ियो, ओ महाराज, इधर जाओ। जाओ। के देव सभा में, के अठे नुगरो आदमी अलाउ है कोनी। तो के मारे गुरु कियोड़ा। खमा। के किने कियोड़ा? अरे। के हमें करना है। खमा। के किने? के हमार करिया। अरे। अरे महाराज, किने करिया? खमा। के गुरु तो करिया पण। पण। पण कहतो ही भगवान विष्णु हमें बैठा। अरे। थे गुरु रो अपमान कियो। खमा। गुरु रो अनादर कियो। अरे। इन वास्ते थने 84 काटणी पड़ी। भोगणी पड़ी। अरे। उणी टाइम दौड़िया दौड़िया पाछा कीर रे जान पगे पड़िया। खमा। कीर हमजावे। अरे। भगवान विष्णु हिनोन री तैयारी करता वे। खमा। भगवान ने पूछो, बापजी, 84 वे केड़ी? अरे। मैं तो कदी आंखों देखी कोनी। गुरु महाराज रे कहणे विष्णुपुरी में गया। खमा। भगवान विष्णु ने, बापजी, 84 केड़ी वे? अरे। भगवान एक फोटो कोरियो। खमा। हाथी रो चित्र कोरियो। अरे। आधो हाथी रो पाड़ो हाजो। खमा। अन आधे में कीड़ा कलबले। अरे। के पूछ्यो, बापजी, ओ? के ओ 84 रो अकर्मी जीव है। खमा। जिणे गुरु कर। अरे। अन गुरु री जगह निंद्रा करी है। खमा। गुरु री भूंडियों कीधी है। अरे। उन्ना एड़ा अवाल। अवाल है। महाराज सोले री जेब में 2 आना रुपया दिया। खमा। के जा बेटा, बाजार में कोई फल फ्रूट वे तो लेन आओ। क्योंकि महाराज अन्न रो आहार करता कोनी। फलाहारी होता। अरे। सेलो गयो बाजार में। खमा। 2 आना रुपया ले। अरे। सेले देखी रे 2 आना रा किता फ्रूट आए। आई। महाराज जीमी तो आपे भूखा रहो। अरे। अन आपे जीमो तो महाराज भूखा रही। माळी रे गाडे माथे मूळा ने गाजरो ने हकरिया देखिया। अरे। के हगार तो इनो ही हो जाए। खमा। माळी ने पूछे रे भाई, हकरिया है, गाजरो है, मूळा है, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना रा 5 किला। इने के सब्जी सस्ती। अरे। पाड़ी ऊभो फ्रूट रो गाडो। खमा। इने के आयोड़ा भाव तो इनी पूछो। पूछे रे पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, आलू बुखारा है, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, आई 2 आना रा 5 किला। इने के रे अठे तो सब्जी लो न भलो फ्रूट लो एक ही भाव है। अरे। जेड़े मिठाई री दुकान में नजर पड़ी। पड़ी। इने के रे सता आयोड़ा भाव तो नी पूछो। पूछो। पूछे रे भाई, काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, कलाकंद है, ढाई आंट वाली जलेबी है, कहूँ भाव है? अरे। उणे के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, आई 2 आना री 5 किला। इने के रे अठे कई लो। अरे। एक ही भाव। खमा। मोटी गोंठड़ी कर। अरे। गुरु महाराज कन गयो। गुरु महाराज के रे बेटा, पया थोड़ा ही लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। अरे। के नी हाथ फेर दियो, कहूँ बात? अरे। का कोई मारे हनुमान जी जैड़ो दातार मिल गयो। मिल गयो। ले जा थूं न महाराज लहर करजो। करजो। के बापजी, नी तो कोई दातार मिलियो। अरे। अन नी मैं कनी हाथ फेरियो। फेरियो। इन हेर में एड़ी लहर है। अरे। जकी चीज लो जकी 2 आना री धड़ी। गुरु महाराज के बेटा, इन नगरी में न्याव कोनी। अरे। अन अठूं हालो जकी बात करो। अरे। नी तो पग ढकतो कोई लारे आयो दिए। खमा। सेलो के बापजी, थे को इन नगरी में न्याव कोनी। कोनी। अन हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भले कठे कोनी। अरे। थोरे जाणो वे तो जाओ। अरे। हूँ तो 4 महीना, 12 महीना अठे ही रहूँ। रहूँ। गुरु महाराज के बेटा, अब की पड़ी? अरे। के घेवर न काजू री कतलियों खावते। खावते। अरे गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। तोलिया। नहीं गुलखल एकण भाव एकण कोंटे तोलिया। अरे। अरे नहीं नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु के सतड़े री कुंसी धर्म रो है ताळो। ताळो। सत री है कुंसी धर्म रो है ताळो। अरे। अन नुगरों रे हाथ में देजो मती। आ नुगरों रे कोम री चीज है कोनी। अन नुगरो तो मुंडो देखणो पाप है। अरे। मंगलगिरी जी महाराज कह्यो, खमा। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसावो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। कवि तो लिखियो, बाघन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विश्व लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। पीजे। अरे घोळ हळाहळ जहर पीजे। अरे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू ना कीजे। राम जी जीवावे। अरे। तो शेर खने परो जाणो। खमा। हम शेर खन जाऊं जीवता छोड़ी? ना। वो तो सीधो घोंटको मोड़ी। अरे। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घालणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अन कोन खजूरी के कोन हिलाई हुवे नी घणे पगों आळे। अरे। तेल डब्बा वे जो। हाँ। वही परी सेंटे तो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नोम हाथ रो। अरे। हाथ में बेते बिसु ने पकड़ लेणो। खमा। बिसु डंक परो मारे। अरे। तो जाओ दाता कमल भारती जी कन झाड़ो नका दे। अरे। टेंशन नी लेणी। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में वसिये, दल में धसिये। अरे। अरे कर बिस्सुक लीजे, सरपन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हळाहळ जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। और जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। पण हमें दाता नुगरे। सभा रे मों प्रश्न नो गयो। अरे। कि भाई मैं प्रश्न पूछूं। हाँ। उणरो जके उत्तर दे दे सही। अरे। उणने राज खजाने रे मों लाख रुपया इनाम रा। इनाम है। राजा प्रश्न नो गयो। अरे। सभा रे मोय। खमा। कि सब हूँ इण दुनिया में, इण संसार में, इण जगत में, हाँ, मोटी सेवा किणी? अरे। किणे के भाई सैण री सेवा मोटी। हाँ। किणे के माँ बाप री सेवा मोटी। मोटी। किणे के गुरु री सेवा मोटी। हाँ। हैं? यूं करतो करतो एक भाई के, ना ना, सेवा तो गुरु महाराज री मोटी है। का 10 जणा भेळा ही बोलिया कि हाँ, गुरु री सेवा मोटी है। मोटी है। हाँ। तो के सही, के बे हैंग हता ही के सही। अरे। सभा सब होकारो दियो। हाँ। राजा के लाख रुपया इने इनाम दियो। इनाम दियो। हाँ। राजा प्रश्न दूसरो नो गयो। अरे। सभा में कह्यो, भाई प्रकाश, हाँ। सब हूँ बड़ो प्रकाश। अरे। किणे के दीवे रो चांदणो बढ़िया हुवे। हाँ। किणे के लालटेन रो बढ़िया हुवे। हाँ। किणे के बैटरी रो बढ़िया हुवे। अरे। अने किणे के सूरजी रो बढ़िया हुवे। हाँ, कोई के मरकरी रो। किणे के मरकरी रो बढ़िया हुवे। हाँ। के एके कह्यो, ना ना, चांदणो तो सूरजी रो ही मोटो है। सूरज को प्रकाश भयो जब दीपक जोत जले न जले। अरे। और नारायण जिनके हृदय में सो कुछ कर्म करे न करे। इणे के तो सूरज रो प्रकाश, के 20 जणा भेळा ही बोलिया के प्रकाश तो सूरज रो मोटो है। मोटो है। हाँ। सही के सही, के 2 लाख रुपया इने इनाम। इनाम रा दिया। न राजा लास्ट और अंतिम प्रश्न सभा में नो गयो। अरे। के भाई बळ। तीजो बळ है। हाँ। जेके प्रश्न है, बळ केणु बढ़िया? अरे। तो किणे कह्यो रिपियों रो बळ बढ़िया। हैंगो मोटो। किणे कह्यो माळा रो तपस्या रो बळ बड़ो। अरे। किणे कह्यो है आपरो बळ बड़ो। हाँ। किणे कह्यो ना ना। तो? भायों रो बळ मोटो। मोटो है। अप बळ तप बळ बहु बळ चौथा बळ है दान। दान। अरे होई निर्बला पुकारे राम ने जदे आवे आधे नाम। तो के बळ तो भायों रो। अरे। 20 घर भेळा वे भायों रा। हाँ। के हैंग के हाँ भाई, बळ तो भायों रो घणो है। के हासी, के हैंग के हासी। हासी। के राजा के 2 लाख रुपया इनाम। इनाम। आपरे हारेगी। खमा। हारेगी तो है तो 10 बजे दिन उठे। ए लो। वणी हऊ समझदार है। हाँ। हऊ के टाबर है। छो उठती। अन सो नी कोई बात नहीं, 1 महीनो, 2 महीना, 3 महीना निकलिया। अरे। पण आखिर में तो पछे हऊ तो हऊ है के। हाँ। हऊ के केड़े माईतों री जलियोड़ी है ने, आ तो दिन सड़े जणो 10 बजे पहला उठे कोनी। उठे। इने तो सा ई बणा आपों ने देणी पड़े। अरे। ने माँ बाप कहीं ही कह्यो ही कोनी। अरे। माँ बाप रो कह्यो ने एडी री सोटी लागी। जाळ छूटी। अरे। आ गी आपरे पीर। हाँ। आपरे बाप ने कह्यो कि पापा। हाँ। कि हाँ, कि मारे हऊ ने मारणी। ए लो। है कि मारे हऊ ने मारणी। उण बाप समझदार हो, बाप कह्यो, बेटा, थारी हऊ ने मारो ने 302 रो मुकदमो अपणे गळे आए। हाँ, डंडा पाड़ी। डंडा पाड़ी। हाँ। के बाबा की करी करो, मारे हऊ ने तो मारणी है। उण बाप होशियार हो। अरे। इणे के बेटा, एक मारे कने दवाई। हाँ, युक्ति है। हाँ, युक्ति है, बताऊं। हाँ। तने। आ दवाई री है, पाउच है ने। हाँ। वो तू लेन जा। अरे। थोड़ी थोड़ी कोई सा में, कहने में, भोजन में नोखन थारी हऊ ने पाजे जको 3 महीनों थारी हऊ खत्म हो जाई। हो जाई। अन अपणे माथे कोई बहम आवे कोनी। करे कोनी। हमें ते जणो वा पोड़ी की लेपरी ने भट तणी हुई बैठी। अरे। अने उठूं रवाने उंडू की बाप वेलो करियो, बेटा, यूं उतावळ मत कर। हाँ, खाती मत पड़। अटिया एक काम थने करणो पड़े। अरे। के केड़ो पापा? हाँ। कि सुबह 4 बजे उठणो। के बाबा, 4 बजे। अरे। के थारे माँ ने हऊ ने मारणी को मारणी? हाँ। तो मारणी। अरे। तो के 4 बजे उठणो पड़ी। पछे के पूरी गवाड़ी रो सफाई करणी। पछे के सोण मटकियों भरणी पाणी। अरे। पछे के गा बीजी दू। अरे। सा बीजी बणा। हाँ। अन मैं तने आ पुड़की दीनी। अरे। थारे हारिया कोई देखे नी, सोने सोने सिपटी भरी मोहन सा में आ दवाई नोखणी। अन थारी हऊ ने ले जान पावणी। अरे। यूं मत करे रोंड पीपरो तो थारी माँ पिएला कोनी। हाँ। यूं प्रेम कहे नी। हाँ। जणो थारी हऊ आस पी सा। अरे। तो के, ओ तो बाबा नी होए तो करो। हाँ, माडे हाडे। 2-3 महीनों रुको। हाँ। उठूं रवाने हुई, भळे उणे बाप कह्यो, बेटा दौड़ मती। अरे। एक भळे काम करणो। हाँ। के केड़ो पापा? के शाम रो 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणा। हैं? अने मारी हऊ रा पग। अरे। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। तो के मारणी। तो 1 घंटो पग दबावणा पड़ी। एने के 2-3 महीनों रो काम है, आंखों मीस ने दबाव बीजो। दबाव माडे हाडे। आ गी आपरे हारे। अरे। हमें असला जी 4 बजे उठी। हाँ। पूरी गवाड़ी री कीनी। सफाई। सफाई करन पाणी मटकी रे भरी है सोण। अरे। अन पछे गाय दूध लायो दूध। हाँ। अन पछे रबड़ी वेजियो बणाई। चाय। चा बणा सोने सोने वा सिपटी भरी नोखी दवाई। हाँ। अरे। अन हियाळे रो टेम हो। हाँ। डोकरी रे ओढ़ियोड़ी माथे रजाई। रजाई। हेलो करियो बूजी। हाँ। हऊजी। माजी। मम्मी। हाँ। एने हऊ देखियो रे कोयल वेजियो एड़ी मीठी कुण बोले? मीठी कुण बोले? मारे सोरे रे बींद नी। हाँ। इने कोई गुरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री। खमा। इने रजाई रो पल्लू आगो नोकियो ने आपरी ए सोरे री बींदनी ने देखी। अरे। राजी होन वा ताळी पकड़न उन्हें चाय पीधी। हाँ। 10 एक बजे ने खाणो बणायो। अरे। हऊ ने है जको खाणो परोसियो। हाँ। अन शाम रो 1 घंटो हऊ रा पग दबावे। पग दबावे। यूं करते करते दिन बातों बेगा जावे। हाँ। ते 2 महीना निकल गया। अरे। अब लुगायों में ते दिनों हऊ जावे तो गांव री लुगायों रे बीच में जान के मारे सोरे रे बींदनी कहूं आई। आहा। अरे लिसमी है लिसमी। बराबर। अन थारी बाई ओ सोरा परणावे जणो मारे सोरे बींदनी आई। एड़ी आजो। हाँ, एड़ी जाइजो। आपरे बींदनी री मुंडे हूं प्रशंसा करे। हाँ, होपा करे गांव में। तो गांव बात तो पाछी आई टाल रे। हाँ। आन कह्यो के आज थारी हऊ है जको यूं थारी ओपमा करती। अरे होपा करती गांव में। थारी गांव में होपा करती लुगायों तक। अरे। अन यूं करते है ते दिनों निकल गया, 2.5 महीना हो गया। अरे। डोकरी ते दिनों कने साबियों बांधणी होती नी। हाँ, झुमको। वो है जो बींदनी ने पकड़ायो। ए लो। के बेटा, ओ घर ने ए साबियों। अरे। मोरे कोई साथी मात लेन थोड़ी जाणो। खमा। मैं तो बेटा थोरे हारू ही दौड़ूं, टाबरों हारू ही। अरे। अन उन्हें के गजब कर दिया, दिन 15 ही रह्या है। अरे। अन हऊ तो परी मरी। मरी। गजब परा दिया। अरे। हमें किने कन जाऊं? हाँ। आ जीवता राखणी दवा कुण बनावे? अरे। दुर्गे जी कन जाऊं? हाँ। भाई हनुमान कन जाऊं? अरे। किने कन जाऊं? अरे, भोप जी कने। भोप जी कन जाऊं? हाँ। इने कह्यो, मारणी दवा मारे बाप बताई। अरे। तो जीवता राखणी दवाई मारे पापा बताई। मारे बाप बताई, ते तो गाड़ी कीनी किराए। अरे। अन लेन गी आपरे फट दाणी पीर। हाँ। जान हेलो करियो, पापा, पापा कह्यो। अरे। के मारी हऊ परी मरी। मरी। तो के थारे मारणी दे। हाँ। के मारणी कोनी पापा, हऊ कोनी, मारी माँ है, माँ। माँ हूँ बत्तो प्यार राखे। अरे मारी माँ हूँ हलो प्रेम राखे, मारे हऊ तो ज्यों त्यों जीवती रहणी चाहिए। अरे। उन बाप समझदार हो, बाप के बेटा, वा थने मैं पुड़की दी थी नी। हाँ। उन्हें कोई पॉइजन को होतो। तो? ऊंदर वाली दवा को होती। तो कोई होतो? अरे, वो तो काली मिर्चों, जायफळ बाट ने बनायोड़ो तो सारो मसालो। अरे। सा में नोखो तो बढ़िया वे, हाँ। टेस्ट। थारी हऊ कई मोड़ी को होती नी। हाँ। थारे मो अवगुण होता नी। अरे। वे थारे मो निकल गया। निकल गया, जणो थने थारी हऊ हकरी। हकरी लागे। तो महात्मा लिखे है। अरे। एड़ो प्रेम वे नी। हाँ। कई मैं अबला पिया कसु न जाणूं, थे हो चतुर सुजाण। सुजाण। अरे अंदर तीर इश्क रा लागा, पछे केड़ा करूं बखाण। बखाण। पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। एक लुगाई कोई घड़ो लेन निकली। अरे। पग रे कोई आखड़ आई। खमा। पड़ते ही घड़ो फूट गयो। हाँ। ठीकरी ठीकरी हुई घड़े री। अरे। एक ठीकरी में थोड़ो पाणी रह गयो। अरे। अड़नू दो पणियारियों की। हाँ। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया। अरे। एक अड़ने पड़ियो ने एक अड़ने पड़ियो। खमा। दो ही लुगाइयों पणियारियों रुकी, एक पहली लुगाई बीजड़ी ने पूछे। अरे। कि बाई अठे कोई शिकारी रा पग है कोनी। अन ओले दोले इने पंखेरू रे कठे शरीर माथे घाव लागोड़ो है कोनी। अन यो रो हा कीकर निकलियो? आ बताओ। बा के, नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बाण। बाण। अरे हूँ तने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। जणो के, के भाई हा कीकर निकलियो? हाँ। जळ थोड़ो नेह घणो। खमा। पाणी हो जको थोड़ो ही जो। ठिकोरी में थोड़ो हो। हाँ। और इण पाणी बढ़न दोई पंखेरू रो प्रेम हो। प्रेम तो। जणो पहले पंखेरू कयो, पाणी थोड़ो ही है। हाँ। पहला थे पी लो। थे पी लो। बीजोड़े कयो कि नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। अरे। ये दोई आपस में मनवारो। मनवारो करते करते हा निकल गयो। अरे। हमें अपने दुर्गा जी सा आवे ने। हाँ। तो ये बाटकी कोपड़े में आई जणो धके जलाऊं पाड़ोसी ने। हाँ। कि पहला थे लो। थे लो। पहला थे लो। हाँ। आ मारवाड़ी है नी भाषा, प्रेम री भाषा है, थे लो, थे लो। हाँ, मीठी भाषा। निगम फूंक मारी। मारी। ऐ पांच विसे रा कर दो कोयला, अगम निगम फूंक मारी। अरे। अरे ममता जोगण है, इने मई कर डारो तो हो जावे टिकटों री त्यारी। त्यारी। अरे वारी है संतों ने बलिहारी। बलिहारी। जय हो। गाड़ी में बैठो घणो सुख पाओ, टल जाए नरक री द्वारी। द्वारी। अरे वारी है संतों ने बलिहारी। बलिहारी। जय हो। पांच विषय। खमा। मात्र जीव में एक विषय वे और उण जीव ने मौत खाणी पड़े। अरे, अरे। पतंग वे, रूप रो प्यासो वे। अरे बाबूजी। पतंग री आंख कब्जे में नहीं वे। अरे। जणो पतंग एड़ी लाइटों लगाओ ने। अरे। बराले में खेतरों में भाई जी वालों ने। खमा। पतंग आन होमी जावे। अरे, अरे। अरे पतंग ने यूं मालूम वे कि अठे मारी मौत है। अरे। तो पतंग अग्नि रे नेड़ो नहीं जाए। लेकिन पतंग री आंख कब्जे में नहीं है। अरे, अरे। और मृग है वो ध्वनि रो प्यासो है। खमा। उना कोंदड़ा कब्जे में नहीं है। नहीं है। और भंवरो है सुगंध रो प्यासो। अरे। उनो नाक कब्जे में नहीं है। नहीं है। के अली गज मीन मृग पतंग एक एक रस की आस। अरे। अरे कहो प्रभु कैसे भजें एक जीव रिपु पांच। पांच। रिपु के दुश्मन ने। अरे। अने ए पांच दुश्मन तो अपणे माथे लागू है ही। है ही जे। और आठ प्रकार रो मिनख रे मो घमंड है। अरे। कितो? आठ प्रकार। आठ तरह रो। जय हो। पहलो घमंड है मिनख में विद्या रो घमंड। अरे। ऊंची पढ़ाई पूरी करे। हाँ। का कोई एम दो बात पूरी हीके। हीके। पछे ओंटो ओंटो हाली जणो मारे जेड़ो कोई है ही कोनी। और दूजो घमंड है मिनख रे मो जवानी रो घमंड। अरे। आ तो चार दिन री सोंदणी फेर अंधारी रात। और तीजो घमंड है मिनख में जाति रो घमंड है। अरे, अरे। और चौथो घमंड है मिनख में पैसे रो घमंड है। खमा। और पांचवो घमंड है मिनख में प्रभुता रो घमंड है। अरे। कि मारे समाज में हूँ पंच हूँ। खमा। हूँ जाऊँ जणो है पंचायती वे। वे। नहीं तो खूणो खाली रे। रे है। समाज में अपणे नोकियोड़ो लूण पड़े। पड़े है। समाज में अपणे टाळ पोंद ही नहीं हाले। नहीं हाले। यूं नहीं ठाए, अपणे नहीं होता तो पोंद कोण लावता? जय हो। पर जाऊं जणो कोण लाए? जय हो। और छठो घमंड है मिनख में सुंदरता रो घमंड है। खमा। के मारे जेड़ो कोई रूप वालो कोनी। कोनी। और हातवो घमंड है मिनख में कुल रो घमंड है। अरे। और आठवो घमंड है वो मिनख में नशे रो घमंड है। घमंड है। के में जाओ थे बल। अरे महाराज। दादू दुनिया बावली कहे साम को राम। राम। दादू दुनिया बावली कहे साम को राम। राम। अरे पूंछ मरोड़े बैल का, दुनिया काढ़े घर रा कोम। कोम। अरे। दादू दयाल जी महाराज फिरता फिरता अपणे बाड़मेर जैसलमेर में आया ने। अरे। तो बूढ़ियों ते पूछ्यो, पहला बेरों में पाणी हींचता नी। अरे। जो बळदों री जोड़ियों क्या ऊँटों में पाणी निकालता बारे। अरे। वो हांड में जावती बळद जोड़ी। खमा। हलकारो वो छड़ो पकड़तो। अरे। वो बोलतो राम। राम। वो हांड में बळदों ने पाछा घेरतो, खीली काढ बळदों रा पूंछ मोड़ पाछा घेरतो। अरे। वो बोलतो राम। अरे। दादू दयाल जी महाराज के रे अठे तो जोर रा भगत है, बेरों में तळों में राम नाम रा पटीड़ा पड़े। पड़े। जणो के दादू दुनिया बावली कहे साम को राम। राम। अरे पूंछ मरोड़े बैल का, दुनिया काढ़े घर रा काम। काम। सुंदरदास जी महाराज के मेरा गुरु लागे मोय प्यारा। अरे। और शब्द सुणावे भरम मिटावे करे जगत से न्यारा। न्यारा। अरे मेरा गुरु लागे है मोय प्यारा। प्यारा। अरे। जोग जुगत री सोई विधि जाणू बात कसू नी सोने। सोने। अरे जोग जुगत री सोई विधि जाणू बात कसू नी सोने। अरे। अरे मन पौंदा उल्टा कर आणे। अरे। आणे साणे जाणे। खमा। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे कर दे जगत से न्यारा। न्यारा। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। अरे। में जाओ थे बल। अरे महाराज। दादू दुनिया बावली कहे साम को राम। राम। दादू दुनिया बावली कहे साम को राम। राम। अरे पूंछ मरोड़े बैल का, दुनिया काढ़े घर रा कोम। कोम। अरे। दादू दयाल जी महाराज फिरता फिरता अपणे बाड़मेर जैसलमेर में आया ने। अरे। तो बूढ़ियों ते पूछ्यो, पहला बेरों में पाणी हींचता नी। अरे। जो बळदों री जोड़ियों क्या ऊँटों में पाणी निकालता बारे। अरे। वो हांड में जावती बळद जोड़ी। खमा। हलकारो वो छड़ो पकड़तो। अरे। वो बोलतो राम। राम। वो उठे हाण में बळदों ने पाछा घेरतो, खीली काढ बळदों रा पूंछ मोड़ पाछा घेरतो। अरे। वो बोलतो राम। अरे। दादू दयाल जी महाराज के रे अठे तो जोर रा भगत है, बेरों में तळों में राम नाम रा पटीड़ा पड़े। पड़े। जणो के दादू दुनिया बावळी कहे श्याम को राम। राम। अरे पूंछ मरोड़े बैल का, दुनिया काढ़े घर रा काम। काम। तो सुंदरदास जी महाराज के मेरा गुरु लागे मोय प्यारा। अरे। और शब्द सुणावे भरम मिटावे करे जगत से न्यारा। न्यारा। अरे मेरा गुरु लागे है मोय प्यारा। प्यारा। अरे। जोग जुगति री सोई विधि जाणूं बात कसूं नी सोने। सोने। अरे जोग जुगति री सोई विधि जाणूं बात कसूं नी सोने। अरे। अरे मन पौंदा उल्टा कर आणे। अरे। आणे साणे जाणे। खमा। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे कर दे जगत से न्यारा। न्यारा। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। अरे। 3 दिन तो हागे जगह शेर पड़ियो रियो। खमा। भूखो मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। शेर कह्यो रे भागोड़े ने कोई पकड़ावे कोनी। अन कईं न कईं उपाय करणो पड़ी। शेर हिम्मत करन बठट होयो बैठो। अरे। कने पड़िया सीत रा। खमा। कपड़ा। अरे। पगों रे पलेटिया। खमा। भागोड़े आदमी रे पाटा बांधे। अरे। प्लास्टर कीर करे। खमा। पाटा बांध शेर होयो रवाने। अरे। फूंक देन पग दे। अरे। फूंक देन पग दे। अरे। होळे होळे 1 किलोमीटर गयो। खमा। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के रे कोई साधु आवे, कोई बेटो पाखंडी आवे। खमा। भाई नेड़ो आवे तो पूछो। पूछो। गूंदे रे झाड़ नीचे गयो। अरे। अन बोंदरे पूछियो, आओ थे कई अखाड़े रा? अरे। कई संप्रदाय रा? अरे। कई मठ रा संत हो? अरे। अन यूं फूंको दे दे पग कीकर धरो? धरो। अन पगों रे पाटा कीकर बांधिया है? जणो वो के। अरे। शेर। खमा। किन्ने? बोंद हों संत परमार्थी जोणे मोरो जीव। जीव। है मैं हों संत परमार्थी जोणे मोरो जीव। अरे। अरे फूंक देन पग यूं धरो, मर जाई थारे जैड़ा बापड़ा। जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ। अरे। फूंको यूं दो, कोई कीड़ी मकोड़ी आवे नी तो फूंक देने उड़ जावे। पाप नी वे। खमा। अन कपड़े रा पाटा पगों रे इण वास्ते बांधिया, बोंदरा थार जैड़ो मोटो जीव कदी पगों नीचे आ जावे। अरे। तो उण जीव रे लागे नी। अरे। ओ हो हो हो, बोंदर के रे एड़ा संत है। अरे। नीसा परा उतरो। उतरो। चार परकमा परी लगाओ। लगाओ। चरणों में शीश परो नमाओ। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। ये बोंदरे रे घट में दया बाप। अरे। बोंदरो झाड़के माथूं आयो नीचो। नीचो। शेर बेटो ओंको मीसन बैठ गयो। खमा। एक परकमा तो बोंदरे थेट अळगे हूं लगाई। अरे। के कणो बेटो धोखो ही नी वे। खमा। तो ई ओंख ही नी खोले वो शेर। अरे। अन बोंदरे ने थोड़ो विश्वास होयो। खमा। के है तो साधु। साधु। दूजोड़ी परकमा में थोड़ो नेड़ो आयो। अरे। तीजोड़ी परकमा में और नेड़ो आयो। अरे। चौथोड़ी परकमा लगा। खमा। अन साष्टांग प्रणाम करे ने। हाँ, दंडोत। दंडोत। अरे। दंडोत करनारू बोंदरो यूं सिंग रे धकी लोंबो होयो। अरे। शेर बेटे फट अड़बस में पकड़ियो। खमा। अन बोंदरे रे कोना रा ढकण खुलिया। खुलिया। बोंदरे के बेटो आपे कर मौत रे मुंडे आयो रो। अरे। हमें वो बैरी कदे छोड़े। छोड़े। अरे साधु देखने सेवियो तो निकल गयो थूल। थूल। अरे साधु देखने सेवियो निकल गयो थूल। अरे। अरे बोंदरो मन में घणो पछतावियो, हमें घर जावण नो मूल। हमें कोई राम जी बसावे तो बसो। पण अपणे बूढ़ियों री कहवत है। अरे। मारण आळे हूँ तारण आळो बत्तो वे। भगवान बोंदरे ने सद्बुद्धि दी। खमा। बोंदरे के रे बेटे पकड़नारू इतो जाळ गूंथियो। अरे। तो अपणे जाळ गूंथो। बोंदरो अड़बस में झलियोड़ो होई। खमा। बागो फान हा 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 करन हसियो। अरे। हसियो न शेर ने वहम पैदा होयो। खमा। शेर। एक दिन हंस बैठो। अरे। अन अर तू बरसात बरे। खमा। ऊंदरे रो बिल्कुल पाणी भरीज गयो। अरे। ऊंदरो भीनोड़ो निकलियो बारे ने गाड़ी बबली करे। हाँ, धूज नी छूटी। हंस देखियो रे बापड़ो छोटो जीव है। अरे। पर मरी। हाँ। हंस के अपणे पोंखों में थोड़ी देर ने राखो। हाँ। तो गरमास रही तो बापड़ो जीवतो रह जाए। रह जाई। ते जणो पोंख रे मो हंस ने उणे ऊंदरे ने दबायो। अरे। अन थोड़ी देर ऊंदरे ने हा आयो। हाँ। अन ऊंदरे आपरो काम शुरू कीनो। ऊंदरे दांत तीखा वे। अरे। एके पाड़ हंस री पोंख काट नोख दी। नोख दी। हंस उड़ान भरी। अरे। और पक्षी उड़े नी। हाँ। दोई पोंखियों नी वे तो पक्षी रो बैलेंस उड़ण नो बणे कोनी। अरे। हंस थोड़ो ऊंचो आ नीचो पड़ियो। अरे। नों झुका हंस बैठो। अरे। जड़े कोई यही मारे दुर्गे जड़ा, कोई भाई हनुमान जड़ा गया। हंस ने कह रे, यूं मोड़ो की करे? अरे। का तो समुद्र रो पाणी हूक गयो। हूक गयो। अन का थारे भाई हंसणी रो जोड़ो बिछड़ गयो। बिछड़ गयो। तू मोड़ो की करे? हाँ। हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? झुकाए। अरे हंसा क्यों उमण दूमणो, क्यों बैठो सांस झुकाए? अरे। अरे के थारी जोड़ी बिछड़ी के समुद्र गयो सुखाए। हंस के, नी तो कोई समुद्र हूका। अरे। नी कोई जोड़ा बिछड़िया। बिछड़िया। तो कहूं एक नुगरे रे पाने पड़ गयो। हाँ। के नहीं कोई जोड़ी बिछड़ी, नहीं समुद्र गयो सुखाय। सुखाय। अरे एक नुगरे री संगत में पंख दिया है कटाय। नुगरे रे पाने पड़ियो जणो आ पोंख काट दी। अरे। हंस तो हंस, एक हंस बैठो दरखत माथे। हाँ। जड़े एक महाराज है कोई रीणो करियो घरे। हाँ, घरे रीणो हो गया। अन खड़ियो खाक में गादियोड़ो, हाथ में गेडियो लियोड़ो। अरे। महाराज है री खान उठूं होया घरूं रवाने। रवाना। महाराज हड़ा भड़ा बुआ जावे। अरे। जड़े हंस री नजर पड़ी। हाँ। पण दरखत नीचे शेर हूतो। अरे। हंस के रे ओ अठे आई। हाँ। तो शेर इने खत्म कर देई। अन आपणे आंखों देखते पाप हो जाई। हंस आयो नीचो दरखत माथो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। हंस पूछ्यो, थे कुण हो? हाँ। वो शेर के रे, मने पूछे कुण? हाँ, मने ओळखे कोनी। मैं जंगल रो राजा हूँ। अरे। हंस कह्यो, थे जंगल रा राजा हो? हाँ। थारे कोन फूंकायड़ा के नुगरा हो? अरे। के नुगरा उगरो बड़काऊं वे रे आ भला। हाँ। तो हंस कह्यो, केड़ा जंगल रा? धूड़ रा जंगल रा राजा? अरे। अरे थे तो नुगरा हो, मुंडो देखावणे लायक ही हो कोनी। इतरो कह्यो उन्होंने, सिंह ने अफसोस पड़ियो। सिंह के रे, इतरो अपराध है। हाँ, टेंशन होयो। टेंशन होयो। सिंह के मोड़ी तो मारे गुरु करना। अरे। तो के कोई ब्राह्मण साधु संत वे, उन्हें ले जा, नहीं कोन फूंका दे, गुरु कर दे। अरे। के गुरु करूं किने? शेर के मारूं पसा पामड़ा आगो रे, उणूं पहला मिनख रो हा निकल जावे। अरे। बस किने किने कोन फूंका, कोई जीव तो रहे तो। हाँ। उण टाइम हंस के मारे एक महाराज ओळखीता है। हाँ, जाण पहचान है। जाण पहचान वाला है। हाँ। महाराज ने लाऊं, थारा कोन परा फूंकाऊं। अरे। तो शेर के रे बेटिया बाप तो एक भाई गयो कोई खेताराम जी चैत रे मेळे के आगोळे मेळे। हाँ। एक दुकानों लागोड़ी। अरे। दुकान रे माथे के 2 बाई 3 रो कास पड़ियो। अरे। बेटो शहरो देखियो, भाई रे कास दीठोड़ो नहीं। ठीक। अन देखियो ने एने के रे, अपर जेड़ो जेड़ो मोटियार है। हाँ, हमें ऊभो। अन एक हूँ दो भत्ता। अरे। एक हूँ दो भत्ता। रात बिरत कठी जाऊं तो ओ लों रो। हाँ। दुकान वाले पूछे रे, इना कितना रुपया रे? हैं? दुकानदार के 350। अरे। के झाले 400। 400। हमें कास लेन आयो घरे, अपणे गूदड़ा राखण वालो मंजू वे न। हाँ, बक्सो। बक्सो। उने मो कास मेल दियो, आडो लगा दियो ताळो। ताळो। हमें कठी के भाई लंबी जाओ नी, हाँ। जणो कने इने लेन जाओ हाथे। हाथे। हमें ते जणो आवे सोम रो, एक चक्कर लगावे मंजू रे। अरे। आवे सोम रो घरे ने एक चक्कर लगावे मंजू रे। मंजू रे। ये 10 दिन निकलिया। हाँ, रोज चेक करे। लुगाई विचार के रे, घरा धणी हमके 10 दिन होया, आवे घरे ने मंजू रे चक्कर लगावे। हाँ। एड़ो इने मो है कहूँ? हाँ, कोई है इने। घरो धणी कठी बारी गयोड़ो। अरे। लुगाई गी थे जो पकड़ के ले जा ताळो तोड़ दियो। हाँ, हंडासी हूँ। हाँ, अब खोलियो। अरे। अन मो कास दीठो, धर्म बहन रे कास दीठोड़ो नहीं। हाँ। बेटो शहरो आपरो दीठो ने के, ओ तो बीजी लुगाई लायो। अन अठे यूं बक्से में राखे। अरे। सोने, सोने। हाँ। के रे आयो ने, ते जणो लुगाई थू ही ले, हूँ ही लूँ की दोतिया करना मोडिया। आडे हाथों। अरे आडे हाथे लियो घरे धणी। अरे। अन थे लाई पण मारे ऊपर होक लाई कीकर, किने पूछियो? हाँ। जेड़े बूढ़ा माजी हूता 95 बरा माँ। खमा। माँ के रे बेटा बींदणी लड़ो मती, लड़ो मती बेटा, सोरे हूँ क्यों दोतिया करे? क्यों धणी लुगाई लड़ो? के दोतिया कीकर करे? माँ थोने ठा है, थोरे सोरे कहूँ काम कियो है। हाँ। ते मारे माथे होक लायो, लुगाई लायो बीजी। अरे। उणे माँ के बेटा कदी लायो, मारे कठी पगे तो को लगाई नहीं, कदी लायो? हाँ। वा लुगावड़ी कास लेन दौड़ी, माजी ने बतायो कास। अरे। माजी ने कदी कास दीठोड़ो नहीं। हाँ। माजी शहरो देखियो, माजी क्यो लायो तो धूड़ बड़ी सो लायो। हाँ। पण लायो तो ही बेटा, आ मारे होय नहीं क्यों लायो, हितर मॉडल क्यों लायो बेटा? गंगा जी कुण जायो में? आ डोंगड़ी कुण कर रही? सत री कोसी धर्म रो ताळो नुगरों रे हाथ में दे दो मती। अरे। चार चरण जद गोरख बोले गुरु चरणों में। हाची कथी। हाची कथी। सभा रे मो प्रश्न नो गयो। अरे। कि भाई मैं प्रश्न पूछूं, हाँ। उणो जके उत्तर दे दे सही, अरे। उणने राज खजाने रे मो लाख रुपया इनाम रा। इनाम है। राजा प्रश्न नो गयो। अरे। सभा रे मोय। खमा। कि सब हूँ इण दुनिया में, इण संसार में, इण जगत में, हाँ। मोटी सेवा किणे? अरे। किणे के भाई सैण री सेवा मोटी। हाँ। किणे के माँ बाप री सेवा मोटी। मोटी। किणे के गुरु री सेवा मोटी। हाँ। हैं? यूं करतो करतो एक भाई के ना ना, सेवा तो गुरु महाराज री मोटी है। का 10 जणा भेळा ही बोलिया कि हाँ, गुरु री सेवा मोटी है। मोटी है। हाँ। तो के सही, के बे हैंग हताई के सही। अरे। सभा सब होकारो दियो। हाँ। राजा के लाख रुपया इने इनाम दियो। इनाम दियो। हाँ। राजा प्रश्न दूसरो नो गयो। अरे। सभा में कह्यो भाई, प्रकाश। हाँ। सब बड़ो प्रकाश। अरे। किणे के दीवे रो चांदणो बढ़िया वे। हाँ। किणे के लालटेन रो बढ़िया वे। हाँ। किणे के बैटरी रो बढ़िया वे। अरे। अने किणे के हूरजी रो बढ़िया वे। हाँ, कोई के मरकरी रो। किणे के मरकरी रो बढ़िया वे। हाँ। के एके कह्यो, ना ना, चांदणो तो हूरजी रो ही मोटो है। सूरज को प्रकाश भयो जब दीपक जोत जले न जले। अरे। और नारायण जिनके हृदय में सो कुछ कर्म करे न करे। इणे के तो सूरज रो प्रकाश। के 20 जणा भेळा ही बोलिया के प्रकाश तो हूरजी रो मोटो है। मोटो है। हाँ। सही के सही, के 2 लाख रुपया इनाम। इनाम रा दिया। न राजा लास्ट और अंतिम प्रश्न सभा में नोक्यो। अरे। के भाई, बळ। तीजो बळ है। हाँ। जेके प्रश्न है, बळ केणु बढ़िया? अरे। तो किणे कह्यो रिपियों रो बळ बढ़िया। हेंगो मोटो। किणे कह्यो माळा रो, तपस्या रो बळ बड़ो। अरे। किणे कह्यो है आपरो बळ बड़ो। हाँ। किणे कह्यो ना ना। तो? भायों रो बळ मोटो। मोटो है। अप बळ तप बळ बहु बळ, चौथा बळ है दान। दान। अरे होई निर्बला पुकारे राम ने, जदे आवे आधे नाम। तो के बळ तो भायों रो। अरे। 20 घर भेळा वे भायों रा। हाँ। के हेंगे के हाँ भाई, बळ तो भायों रो घणो है। के हासी, के हैं के हासी। हासी। के राजा के 2 लाख रुपया इनाम। इनाम रा। देराणी जेठाणी। अरे। के थे ओळखो कोनी। हाँ। मारे लटूरे जी ने परणाया 2 महीना पहला। हाँ। उओं रे घरे हूँ है तो। घरे हूँ है। इने ऊभी ऊभी न री आई। अरे। के मारे हऊ ने मारे होरे धणी रो केड़ो नाम राख्यो लटूरो। हाँ, हाँ, लटूरो। आ हुई री खान रवाने। अरे। जेड़े हमें कोई बैकुंठी आवे। खमा। चार जना धारे। हाँ। उणके, ए भाई रुको। अरे। के बाया रुकान कहूं करी, आदमी हो खत्म हो गयो, ने लेन जाओ। अरे। के इनो नाम कहूं होतो? हाँ। के इनो नाम होतो अमरो, अमरो। हाँ। अने ऊभी ऊभी विचार कियो। अरे। नाम में ताकत वे। हाँ। जणो तो अमर रहणो चाहिए। अरे। मरियो कीकर? कीकर? नाम तो अमरो ने भले मर गयो। अरे। धकी की ये आदमी दौड़तो आवे, ए भाई रुक। हाँ। के बाया रुकान कहूं करी, मारे लारे वार आवे, मने जावा दो। अरे। के थारो नाम कहूं है? हाँ। के मारो नाम है हूरो, हूरो। हाँ। इने के रे हूरवीर वे, अरे। जका तो हमें लड़े। हाँ। धके कद में गुण है कोनी। धके हालो। हालो, हालो। धके गया, एक भाई ऊभो गायों रा टोकड़िया चारे। अरे। पूछ्यो रे थारे आपरे इतरी गायों है? हाँ। के ना, ना, तो? ए तो गांव री गायों रा टोकड़िया है। अरे। हूँ तो गांव री गायों रा टोकड़िया सारूं। हाँ। अने मारे बारी बांधियोड़ी। अरे। आज जीमियो खेताराम जी उठे, वारी मंगने जी उठे, परमे किशन जी उठे, इयो है फौज साहब उठे, इयो मोंग मोंगन जीमो। बारी बांधियोड़ी। हाँ। थारो नाम कहूँ है? अरे। के मारो नाम है धन्नो, धन्नो। धन्नो। इण के धनवान वे जका मोंगन टुकड़ा कदी खावता। खावता। इण के धके हालो के पाछा हालो? हाँ, धके, धके। धके हालो। हाँ। एक लुगाई कपड़ा धोए। अरे। पूछ्यो, थारा आपरा कपड़ा है? खमा। के ना, ना, ए तो गांव रा गाबा है, हूँ तो धोबण हूँ। अरे। थारो नाम कहूँ है? खमा। के मारो नाम है लिस्मी, लिस्मी। लिस्मी। इणे के रे लिस्मी वे जकी पूर कदे धोती। अरे। इणे के रे नाम में गुण है कोनी। पाछा हालो, ठीक रही। ठीक रही। वा उठूं रवाने हुई। अरे। के अमरा तो मरता दीठा, न्हावता दीठा हूरा। हूरा। हाय अमरा तो मरता दीठा, न्हावता दीठा हूरा। अरे। अरे धना धेन पराई सरावे, लक्ष्मी धोए पूरा। पूरा। अरे आगे से पीछे भला, नाम भला है लटूरा। लटूरा। अरे मारे खंड बैठा। यानी के बेटा बात वे जकी के दे। के दे। अरे। वा के आपरो हरिजन है नी? खमा। आपने देखी है। अरे। आपरे माथे वो दीवानो हो गयो है। हाँ। थारो ब्याव करे तो उणरो शरीर रेवे। नी तो नी उणरो हा निकल जाई। बा ब्रह्मज्ञानी उणे कह्यो, गैली मारे कांई, थारे बणियोड़ो घर क्यों बिखरे? अरे। हूँ तो नी तो नी कंवारी हूँ। हाँ। अन एक दिन तो मने नी तो नी ब्याव करणो पड़ी। मैं उणरे हाथे ब्याव कर दूंला। पहला थारे घरे धणी ने कह देजे। अरे। काई? खमा। के भगमा कपड़ा रंगे। अरे। पछे मंदिर है विष्णु भगवान रो कोळू कने। हाँ। पछे? अरे। के उठे जान 21 दिन भगवान री माळा पेरे। अन 21 दिन में सुरत अठी री अठी नी डिगणी चाहिए। अन सुरत बिच में डिगी। अरे। तो फेरा बिसाले उधड़ जावेला। अरे। 21वें दिन आऊं, मैं उणरे हाथे ब्याव कर दूंला। आ दौड़ी है बाबा के जाऊं जेड़े सताए बेटो हाप रो निकले। अरे। जान कोन में आवाज करी, थारे ब्याव तय करन आई री। हाँ। अने बेटे फटाक खोली आंखों। आंखों। के हावो। अरे। के हावो, लेन आई जेड़ी बात है। अरे। उणे कह्यो पहला भगमा गाबा रंगो। रंगो। हमें तो बाबो कलर हूँ भगमो रंगो। अरे। पहला कलर हूँ भगमो रंगीजतो कोनी। ये गेरवी री डली आवती। आवती। गयो बाजार में 50 ग्राम गेरवी री डली लेन आयो। आयो। आने घसन तेजनो भगमा चोळ कपड़ा किया। अरे। भगमा पैर गयो भगवान रे मंदिर में। खमा। हम मो कोई हनुमानपुरी जी थारे जेड़ो पुजारी ऊभो। हाँ, पूजा करतो। उणे देखिया गेट रे माथे महाराज ने। अरे। ऊपर नीचे थे भगमा ही भगमा। हाँ। दौड़ियो महाराज रे धके, होयो पुजारी लोम्बो। हाँ, डंडोत। डंडोत किया। अरे। आने ने के रे बेटो, भगमे में है तो गुण। हाँ, गुण है। अरे मिनख पगे पड़े। अरे। एक दिन, दो दिन, तीसरे दिन तो 10वें द्वारे में सांसा चढ़ गई। खाणा पीणा छोड़ दिया। छोड़ दिया। हासी राम जी लिवना लागी। लागी। गांव रा मिनख आवे, मेळो मंडे। अरे। परखमा लगावे। खमा। धूणा में थे जणो नाळेर होमीजे। अरे। अरनु रावळे खबर की। गई। राजा कह रे, एड़ा महाराज आया तो हालो, आप ही दर्शन करवा हालो। करे ना हो। अरे। जेड़े तो राणियों मेलो मूं कयो कि एड़ा बापजी आवे। हाँ। जणो तो मोने ले जाओ कने। अरे। कि थे ही हालो। हाँ। राजा आदेश कर दियो। खमा। हाथे हाथे राजकंवरी रवाने हुई। अरे। राजकंवरी ने तो हेंग ठा हो। हाँ। कि वो हरिजन ही जे। अरे। डोली परखमा लगावते लगावते कोन में आवाज कीनी। कीनी। राजकंवरी। अरे। के दिन अजे हाथ ही है। हाँ। अन दिन अजे सब दे बाकी है। अन फेरा खाणा हो तो मैं आज तैयार हूँ। तैयार हूँ। फटाक उणा नैण कपाट खुलिया। अरे। समाधि खुली। खमा। वो जान राजकंवरी रे पगों रे मों पड़ियो है। अरे। माँ कहन बतलाई। हाँ। के सैत खाने रो खास्ता नरपत कन्या सित साई। साई। सत्संग रे परताप हूँ भूपों भेंट चढ़ाई। छतरी संठे गंगा गोमती सुरसत काशी प्रयागा। प्रयागा। अरे लाखों पापी इणमें ऊबरे, पसे डर जमड़ों रा भागो। पुराणो जमानो। अरे। गाड़ियों रा साधन। हाँ कोनी। एक भाई रो ब्याह होयो। खमा। ब्याह होयो, हारे गयो वो। अरे। आपरी लुगाई ने लेवण। हाँ। जदी गाड़ियों रा साधन नी। अरे। हमें धणी लुगाई दोई होया रवाने। अरे। हालतो हालतो धके कोई बेरो आयो। खमा। तळो आयो। अरे। लुगावड़ी आपरे घरे धणी थे जणो तळे रे मों धको देन पासी बैठ गई परी पीर। अरे। वे पूछे भाई ने बीजा के भाई तू बहनोजी रे हाथे गी ती नी? के कहूँ हाथे गी ती, आडी आई री मिन्नी। अरे। हवण होया कोनी, हुगन होया कोनी। हाँ। जको पछे जको थार बहनोजी ग्या परा घिरे न हूँ आई री पाछी। के कोई बात नहीं। अरे। अरनू भगवान रो एड़ो चमत्कार रह्यो। खमा। उन्ने बीजो नखे री आई कोनी। आई कोनी। अरे। कोई पणियारियों के बेरे माथे आई, उन्ने राड़ी हूँ है जको मों नोख न काढ़ दियो बेरे हूँ बारे। बारे। अरे। हमें वो पाछो है जको पगे पगे आपरे हारे गयो, पक्की बेलू बिड़ावी। हाँ, क्या कर रखी? लुगाई देखी रे मारे घर में। हूँ तो बेरे में नोख न आई थी, की करूँ? अरे। हमें उन्ने लागो बहम। हाँ। जणे अठे मारे पीर में परी बात कीनी तो हूँ मुंडो बतावे जाड़ी रहूं कोनी। रहूं कोनी। अरे। हमें वा आई ने फटाफट बेलू करायो ने के हमें थे हू जाओ ने भाई। हाँ। केणु बात नी करे। अरे। हमें 4 बजे सुबह उठी बेगी। हाँ, अंदर अंदर है। आना है थे तो के हालो हमें हालो, ठंडे ठंडे रस्तो होरो काटी। हाँ। वे भाई ने बीजा के यूं क्यों करो बहन जी, झारो करन जाजो। अरे। के ना ना, बहन के झारो कीड़ो पछे रस्तो को कटे। हाँ। भाई अठे रह गया तो हमारे कह दे। अरे। वो तो बापड़ो समझदार हो। खमा। अने आपणे के कोनी बूढ़िया, घर री, अरे। घर री हाथल उगाड़ो तो भूंडो लागे को लागे? लागे। जण उन्ने देख्यो घर री बात किन्ने को? अरे। उन्ने बापड़े किन्नी बात किन्नी कोनी। होया रवाने। अरे। वा जाणे वो घरो धणी जाणे। खमा। हमें थे जणो भगवान रो एड़ो चमत्कार बणियो। अरे। भगवान री कुदरत बणी। खमा। नौ उन्ने सोरा होया। हाँ। नौ टाबर। अरे। पहला बूढ़ियों टाबर होता कोनी, 9-9, 12-12 होता। हाँ। ते जणो नौ टाबर हुआ। अरे। वे मोटा हुआ। खमा। जणो उनरो ब्याह होयो। अरे। हमें थे जणो बींदणियो। अरे। आन डोकरी हो गया वर पिंसोणू रा। अरे। अन डोकरो ही बैठा। खमा। आंखों दीहे नी। अरे। अन कोनों हुणीजे कोनी। हुणीजे नी। अरे। आन माळा फेरे जको माथे तो झड़पाऊ नोख दे साध रो। अरे। अन पछे करे नी के हमें नव गुण, नी के हमें नव गुण, नी के हमें नव गुण, नी के हमें नव गुण। अरे। नैनकी सोरे री बींदणी आई। हाँ। उन्ने के मारे पीर में। अरे। मारे बूढ़िया बाबो माळा फेरे। फेरे। भाई राम राम करे, ओम नमः शिवाय करे। हाँ। मारे होरो आ केड़ी माळा फेरे? हाँ, नी की हम नव गुण। ओ केड़ो नाम है? हाँ। इने जाने कह्यो के बींदणी के होरे ने कह्यो मारे थे बाप हो। अरे। थे आ केड़ी माळा फेरो? हाँ। के बेटा आ बात कह जड़ी। दूसरा भाग देखने के लिए मेरे को फॉलो करें और इस वीडियो को शेयर करें। प्रेम भाई सा के चरणों में कोटि कोटि नमन। पिछले कई वर्षों से हर वक्त, हर परिस्थिति में वो मेरे साथ में धर्म का काम करने के लिए डटी रही। हे देवी, मैं आपको पहचान नहीं पाया, लेकिन आपने जो वचन मुझे कहे वो आज सत्य सत्य हो रहे हैं। मैं आपका कर्ज तो कभी नहीं उतार सकूंगा, लेकिन उन्होंने कहा, बाबजी, मेरा एक ही सपना है, सनातन धर्म की ये जोत है, इसको कभी धीमे मत होने देना। मैं आपकी हर संकट की घड़ी में, हर पल आपके साथ में रहूंगी। स्थिति परिस्थिति चाहे कैसी भी क्यों ना हो जाए, अगर आप पर संकट आया तो मैं खुद साक्षी बनकर गवाही बन जाऊंगी, लेकिन आपके जीवन में कभी कष्ट नहीं आने दूंगी। वो आज कहीं नहीं गई है। हर परिस्थिति में, हर जगह मुझे ऐसा एहसास हो रहा है, वो मेरे इधर उधर पास में ही है। आज 18 दिन हो गए हैं। मेरे को लग रहा है कि अभी प्रेम ऐसा इधर से आए, इधर से आकर के कुछ बोल दे, लेकिन प्रकृति के नियमों में बंधी हुई वो क्या कर सकती है, लेकिन उनकी शक्ति हम सबके लिए आशीर्वाद के रूप में वो काम कर रही है। वो प्रत्यक्ष सातवें दिन मुझे उन्होंने करके दिखा दिया। उनकी तपस्या त्याग के कारण ही गुरु महाराज के आशीर्वाद से मैं जिंदा हूँ। बाकी मैं अब तक संसार में नहीं होता। उसने खुद ने आकर के कहा, मैं हर परिस्थिति में अगर आप पर संकट आया तो मैं खुद साक्षी बनकर के गवाही बन जाऊंगी, लेकिन आप पर संकट नहीं आने दूंगी। वो साक्षी उन्होंने पेश भी कर दिए। वो खुद गवाही बन रही है। कोई उनके लिए साक्षी गवाह न बन रहा है, तो वो अपनी देह को प्रत्यक्ष वैज्ञानिकों के सामने प्रत्यक्ष करके खुद इस सनातन धर्म के लिए वो गवाही बन रही है आज। बस इतना ही कहूंगा, हे देवी, मैं आपका कर्ज तो नहीं उतार पाऊंगा, लेकिन जब तक श्वास रहेगा, मैं आपके साथ में जो वादा किया है, इस धर्म की जोत को मैं धीमी नहीं होने दूंगा। जब तक मेरे अंदर प्राण रहेगा, जो आपका सपना था, उसको मैं आगे बढ़ाने के लिए हर संभव कोशिश करूंगा। इणे जाने कह्यो के बींदणी के होर इने कह्यो, मारे थे बाप हो। अरे। थे आ केड़ी माळा फेरो? हाँ। के बेटा, आ बात कह जेड़ी कोनी। कोनी। के ना, थोने कहणी पड़ी। हाँ। के बेटा, थू थारे चुपचाप घर रो काम करे के। अरे। थारे कौन कहणो? हाँ। हमें वा एड़ी गळे पड़ी। अरे। जो के ना बाबा, थोने कहणो पड़ी। कहणो पड़ी। हाँ, जिद पकड़ी। जिद पकड़ी। अरे। अरे लुगाई हठ पकड़े ने। हाँ। यासक त्राटक भार जा, सो तो बाळ सभाव। अरे। यासक त्राटक भार जा, सो तो बाळ सभाव। ए सत असत ने जोणे कोनी, लाव लाव नहीं। लाव। ए हठ पकड़ी है, बस छोड़े कोनी। अरे। यासक के मोंगणाले। खमा। और त्राटक के पंडित ने। अरे। भारजा के लुगाई ने। अरे। और नैनो टाबर होई आई हठ पकड़ी, मारे हेलीकॉप्टर लाओ। हाँ। लाओ बोले प्लास्टिक वालो। अरे। पण लायो सुटको। हाँ। लुगावड़ी हठ पकड़ी। अरे। जणो डोकरे के कह दूं के बेटा तू धके बात किनी को करे? हाँ, कह दे मती। के बाबा हूँ मारे आप से मारे जीव री सोगन, तो किनी को। हाँ। के बेटा तू परो कह नी। अरे। के नी कूं बाबा। हाँ। के बेटा कहीं कोनी बेटा, थारा दिन है नी। अरे। इन दिनों में मैं ही होता। हाँ। आ थारे हऊ है नी। अरे। एन मैं थारे दिनों में होता, जणो हूँ गयो तो थारी हऊ ने हारे हूँ लावण ने। हाँ। जको। अरे। इने कोन देन हुणियो। खमा। जको होयो कूं बाबा? अरे। के वे बळे कहूं थारे हऊ है नी, इने मन बेरे में नोक दियो। अरे। पछे? हाँ। पछे कहूं बेटा मैं किनी बात। किनी कोनी। किनी नी। अरे। पाछो गयो जो कि थारे हऊ ने लेन आयो रो। अरे। जरा देख आ हरी बाड़ी है कोनी? हाँ। फूले सही बाड़ी है। अरे। नौ मारे सोरा। हाँ। बींदणियो। अरे। और ठाट बाट है। हाँ, कोई कमी नहीं है। अन उन दिन मैं आ बात परी कीनी तो ए बातों बेती कोनी। बनती कोनी बेटा। अरे। जणो हूँ करूँ, नी कयो मैं नव गुण, नी कयो नव। नव गुण। हमें थे जणो बींदणी होण गी परी। अरे। हमें अपने कहवत है बूढ़ियों री धोले मिनकों री भेळा पड़ी यार तो बेटा ठोम ही खड़बड़े परा। हाँ, खड़बड़े। खड़बड़े को खड़बड़े। अरे। एक दिन हऊ बहू रे बेटो है जो हो गया दोतिया। हाँ, झगड़ो। झगड़ो हो गयो। अरे। अने इने हऊ कही केड़े माईतों री है ने इने एड़ी री सोटी झाळ छूटी। छूटी। अने बींदणी कयो हऊ ने थे हो नी माजी थन जाणू मैं। हाँ, मो ओळखूं थने। अने डोकरी हुई तैयार, कहूँ जाणे तू, कहूँ मारो पोणी मरे तू, कहूँ के मने। अरे। के थे ए यो मारे होरे ने बेरे में नोक ना जका। अने डोकरी ने एड़ी री सोटी झाळ छूटी। अरे। थे मोनो बाबा। हाँ। घी राड़ी लेन डोकरी पाई खा गई। अरे। डोकरे कयो बींदणी ने बेटा, मैं कयो तो नी कयो, नी कयो नव नव गुण। मैं आज दिन तक ने कयो कोनी। अरे। और थने कयो तो बूढ़ा बारे खाडो पड़ियो देख। नी कयो मैं नव गुण। वाह, ए केवण लागी बापजी, नी केवूं मैं। राजकंवरी ब्रह्म ज्ञानी, के बेटा बात वे जकी के दे। के दे। भगवान रो सेठ उठे बैठ गया। अरे। जैड़ी लक्ष्मी जी भगवा कपड़ा पहरिया। खमा। जोगण रो रूप बणायो। अरे। और उण हागी बंगले जगे आन अलख ले, अलख। अरे। सेठ बारे होयो, सेठ भाई पाणी पिला दे। पिला दे। के बापजी मों पधारो। के नहीं भाई, हम साधु है। अरे। काले चौमासो लागे। खमा। बढ़िया जगह देखन चौमासे बैठो। अरे। पछे 2 महीना, 4 महीना फरो कोनी। वो के बापजी, झारी भरन लेन आयो पाणी। अरे। लक्ष्मी जी कह्यो, बीजे रे बर्तन में मैं पाणी पियूं कोनी। घालियो झोली में हाथ। अरे। चांदी री गिलास निकाली। खमा। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। अरे। इसमें डाल ले। खमा। पाणी गिलास भराई, दो एक गुटका लेन फण वा गिलास फेंकी। अरे। अने हेठे के बापजी यूं कीकर? हाँ। हाथ में छूट गई। अरे। के नहीं भाई, एक बार ही बर्तन ने काम में लूं, दूजी बार उण बर्तन ने मैं काम में लूं कोनी। के बापजी तो मों पधारो, भोजन कर दो। अरे। के भाई मैं तो जीमियोड़ा। के दो गिरासी ले दो। ले जो। मों गया, थाल सजेड़ो पड़ियो। अरे। 32 भोजन 33 सब्जी री तैयारी होयोड़ी। खमा। लक्ष्मी जी कहे रे सेठ, मैं तने पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करूं कोनी। घालियो बीजोड़ी झोली में हाथ। अरे। होने रो थाल निकाले। खमा। इसमें डाल दे। अरे। और भोजन परोसियो। हाँ। दो एक गिरास लिया। अरे। अने पड़िया पत्तल वाली थाली कीकर फेंको? खमा। फण वो थाल फेंक्यो। अरे। अने हेठे कह्यो बापजी। हाँ। के थने कह्यो ने एक बार ही बर्तन ने काम में लूं, दूजी बार उण बर्तन ने काम में लूं कोनी। Use and throw. अरे। यूज में लेन फेंक दिया करो। हाँ। उणे हेठ विचार करे, ए महाराज अठे चौमासो परो करे ने। अरे। तो कई गिलासों, कई थाल भेळा होई। होई। के बापजी मारे उठे एक महाराज चौमासे भळे बैठा है। हाँ। अन थे ही बापजी अठे चौमासो कर दो। कर दो। लक्ष्मी जी कह्यो, भाई, एक घर में दो मता नहीं हाले। अरे। का तो महाराज ने काढ बारे। हाँ। देखो, मैं बों चौमासे। चौमासे। नहीं तो मैं मर जाऊं कठी सांवलीघर जी, बापजी क्या यूं बढ़िया जगह बैठो, उठे चौमासो करो। करो। हेठ मों गयो, जान भगवान के बापजी। अरे। के हाँ, के मारे उठे बीजा महाराज आया। हाँ। जको? अरे। जको कहूँ बापजी, मारे भाई रो घर रियो पहाड़। खमा। के उठे चौमासो कर दो। कर दो। भगवान विष्णु के रे, मैं तने पहला ही कह्यो नी, चार जणा गांव रो हेलो कर दे। अरे। मैं बैठे पछे उठूं कोनी। हाँ। के बापजी होरा होरा जाओ तो ठीक है, नहीं छोकरों ने हाको पाड़ूं मैं। अरे। भगवान निकलिया बारे। खमा। लक्ष्मी जी मांय पड़िया, लक्ष्मी जी ने हंसो आयो। अरे। इशारे इशारे में लक्ष्मी जी के कहता ने मोरा भगत। हाँ। ये देखो धक्का देन काढे। अरे। और लक्ष्मी जी भगवान विष्णु टाळ लक्ष्मी रे कोनी। और उण हेठ रो नाम हूजो। अरे। लक्ष्मी जी है दो एक घंटा ठहरिया, पछे उठे हूँ है विष्णु द्वारे, 9 2 11, 11 तिया 33। 33। अरे। जो ही है वो हेठ सुबह उठियो। खमा। दीवार माथे नामो लिखियोड़ो देखियो। अरे। कई सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। कई सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नहीं राम। नहीं तो तू भगवान ने प्राप्त कर सकियो। अरे। नहीं तू लक्ष्मी ने प्राप्त कर सकियो। अरे। तो भाग टाळ मिले कोनी। मिले कोनी। अरे। इन वास्ते जागा भाग वाले। अरे। अन विनती करूं कर जोड़, करसण हेलो हांभळे। तो आदि रा जंगर बाजिया। अरे। भगवान श्री कृष्ण ने खमा। ग्वाले रो रूप धारण कियो। अरे। और उण बीड़ जंगल में आया। खमा। सरग ऊं उतरी गाय, हमें गोविंद बणिया ग्वाळियो। ग्वाळियो। अरे फिर कर देखे जाय, उठे धोरे सड़ने वाळियो। अरे डेले डेले सरे गाय, धोरों में बाजे वांसली। वांसली। अरे ओ लुण लुण लागो पाय, सुरत लागे है श्याम री। दिन उगो। अरे। धोरे माथे गायों चरे। खमा। सेठ नेमी चंद विचार करी, अतरी गायों चरे। अरे। अठे कोई बळद वे। खमा। तो लाओ गाडे में जोतन गंगा जी परा जावो। जान देखे। अरे। ग्वाले ने देखी रे, हपने में आयो तो कौन ओ आदमी हागे लागे। लागे। ग्वालिया थूं धर्म रो बीर, बैल्या बतावे थारी बाट में। अरे। अरे मारे जाणो हरि रे द्वार, गाडो अटक्यो है वाट में। भगवान के। अरे। मैं सारूं सब गाय, बैल्या म्हारे कोई नी। अरे। और तुम खुद ही देखो जाय, वे तो लावो जोई नी। ए भाई, मैं तो सब गायों चारूं, मारे गायों में बळदिया है कोनी। अन अगर थने विश्वास नहीं वे, खमा। तो गायों में फरन तू आप देख ले। आज्ञा लीनी आप गायों में जाय वो फरे। फरे। अरे करसण बणिया होंड, हमें वाणी हूँ बातों करे। भगवान माया रूपी शिव जी रे नंदी रो रूप धारण कियो। अरे। और मिनख बोले नी। खमा। मनुष्य वाणी बात करे। अरे। के हे भाई, मने वचन दे। खमा। अगर तू है गंगा जी जावे। अरे। अन ओ धन आधो आध मारे नाम रो पुण्य करतो वे। अरे। तो थने गंगा जी पहुंचा दूं। तो अब की हेठ वेगा घणा करे के सा थोरे नाम रा आधा कोनी, मैं तो कर दूं बाधा ही। बाधा ही। के वादा कोनी, आधो पुण्य करनो। अरे। तो के अठे हाका भर। खमा। क्योंकि हाक टाळ खत झूठो है। अबे कोई कागदियो लिखो, दो जणों री मों हाका नी वे नी। अरे। तो वो कागज काम आवे कोनी। डीगो बड़ डगमगे, मऊ माळवे जाय। जाय। अन लिखिया खत झूठा पड़े, को सेला केम थाय। पौनहड़े घोड़ो अड़े, विद्या वीसड़ जाय। जाय। अंगारे रोटी जळे, को सेला केम थाय। गाडर भेंके ताल में, घोड़ा ऊजड़ जाय। जाय। अरे वन माळी विलको फिरे, को सेला केम थाय। मड्डी आडा डीरडा, गोदा ऊधड़ जाय। जाय। अरे गोरी मुख डोळे फिरे, को सेला केम थाय। छपरो टप टप करे, राज भोमिया खाय। खाय। अरे घिरत बिलोणे आयो कोनी, को सेला केम थाय। गाड़ी पड़ी उजाड़ में, बाड़ पगों ने खाय। खाय। अरे घर की नारी करे होकरा, को सेला केम थाय। सीट मिले कि नहीं मिले? हाँ। आपरी सादर होती वा सीट माथे मेल दी। हाँ। महाराज नदी रे किनारे आन बैठा। अरे। जेड़े चार आदमी आया ओसी प्रवृत्ति। अरे। जेड़ा एक तो देशद्रोही। खमा। एक मित्रद्रोही। अरे। एक गुरुद्रोही। अरे। अन एक आप खुद रो द्रोही। हाँ। एक तो गुरु महाराज री है निंदा करी, भूंडियों करी। हाँ। अन एक आपरो दोस्त होय नी। अरे। मुंडे माथे तो हंसा जीसा घणी करी। हाँ। पर बूट बेड़ो जान है भूंडियों करी। खमा। एड़ी प्रवृत्ति रा वे चार आया के मोरे होमली तीर जाणो। हाँ। के बैठ जाओ नाव। अरे। वे बैठा, जेड़े एक भाई आयो बाजीगर। खमा। बोंदरी नसावण आलो। हाँ। बोंदरी लियोड़ी, मारे होमली तीर जाणो। के थू आवरो बोंदरी ने बार राख। अरे। के मारे अने माथे आजीविका हाले। हाँ। रोजी रोटी हाले। अरे। अने मारे तो होमली तीर लेन जाणो। हाँ। के काला, बोंदरों हारू नाव थोड़ी, आ तो मिनकों हारू नाव। खमा। पण बाजीगर के रे क्यों चिंता करे, मारे बोंदरी पड़ायोड़ी। हाँ। बैठणो कूं तो बैठ जावे। खड़ी होणो कूं तो खड़ी। नाचणो कूं तो डांस कर ले। डांस कर ले। हाँ। आ तो हूँ कहूँ चुपचाप बैठी है, तू दो सीटों बुक कर ले। अरे। हमें लालच गळो बढ़ावे, दो सीटों बुक कर दी, एक माथे बोंदरी ने बनाई, एक माथे वो बाजीगर बैठो। अरे। जेड़े एक भाई ऊंट लियोड़ो आयो। हाँ। के मारे होमली तीर जाणो। जाणो के है। थू आवरो ऊंट ने बार राख। खमा। के ऊंट तो मारे होमली तीर ले जाणो। अरे। के रे गेला, कोई डागों हारू नाव थोड़ी, आ तो मिनकों हारू है। अरे। पण नावड़ी ने एके पाड़ लियो, ऊंट वाले के बीजोड़ा भळे हुणे। हाँ। क्यों हाका करे? अरे। आ अठने सीटों पड़ी होड़ी, अठने सीटों पड़ी होड़ी। अरे। आ बीच में गैलरी पड़ी ने खाली। हाँ। अने मिनख तो कोई बे कोनी। खमा। 100 टिकटों रा पैसा देऊं। पूरा। बेटो लालच गळो बढ़ावे के साड़ ऊंट ने मों। अरे। हम गैलरी में ऊंट नाव रो होयो भरत। खमा। नाव नोखी पाणी रे मोय। अरे। अने महाराज ने हेलो कियो, बावजी, हमें थे ही आओ रा। अने भरिए गाडे कोई हुपड़े रो भार वे कोनी। अरे। आओ रा बावजी। हाँ। महाराज के रे आ सादर मारी देरी कोई भगतों लान भेंट की नहीं, क्यों हाँ। कमावे? अरे। के बावजी, थाने बैठा ने उतार दिया जणो री आई री। अरे। मारा बाप दादा ही नाव हलावते हलावते गया, मोने नाव हलावणो एक्सपीरियंस है। अरे। अनुभव है। हाँ। के थने कई अनुभव है, ते आ नाव मने भाई रे तिरती दिए कोनी। अरे। मझधार में गी पाणी में नाव। खमा। अने एक नशेड़ियो बीड़ी हिळगाई। अरे। ओसी प्रवृत्ति होता है सारी। हाँ। उने बीड़ी रो हिळगतो कुटको लारे रे। खमा। वो यूं पाणी में नोखण ढूको ने बीजोड़े पकड़ियो हाथ। मत कर। हाँ, हाँ, मती। हाँ। पाणी मत नोखजे कोई, पाणी में नदी में तेल हुए तो आग बुरी लागे नदी में। अरे। तो के मोटी बुझो कटे। खमा। पाड़ री सीट माथे बोंदरी बैठी बैठे सरपटी हूजी। अरे। अने हिड़कतो बीड़ी रो कुटको बोंदरी गळे रे ले जान बुझायो। अरे। अब बोंदरी ऊभी रही। खमा। बोंदरी ऊसळी जान ऊंट री नों झेली। खमा। ऊंट री नों झेली ने सेंटी बोंदरी में ऊंट ऊभो रे। अरे। ऊंट बेटो सड़ियो तापे। खमा। अन नाव रो बैलेंस बिगड़ियो। अरे। नाव डूबी पाणी में। खमा। तो नाव हलावे जका तिरतो ने। अरे। नावड़ियो तिरतो तिरतो आयो नदी रे किनारे, महाराज रे जान पग झालिया। अरे। के बावजी, थाने पहला ही कहूं ठा पड़ियो आ नाव डूबी। अरे। थे तो बावजी भगवान हो। हाँ। महाराज के रे गेला, कहूं भगवान है रे। अरे। तो ऊंटों रो बोंदरों रो संग कियो भळे तिरणो हो राखे तू। अरे। हैं, जणो के सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। तेल। हैं, सतगुरु में भगवान है, ज्यों तिल्ली में तेल। अरे। नहीं देख कोई पणियारी घड़ो लियोड़ी जावे। अरे। बहते बहते कोई पग री आखड़ आई। खमा। घड़ो फूटो। फूट गयो। घड़े री ठीकरी ठीकरी हुई। अरे। एक छोटी ठीकरी में थोड़ो पाणी रह्यो। खमा। दो पंखेरू आया। आया। एक पंखेरू अठने मरने पड़ियो ने एक अठने मरियोड़ो पड़ियो। अरे। जेड़े हागे रस्ते दो कोई पणियारियों गई। खमा। पंखेरू मरिया देखिया। अरे। पहली पणियारी दूजी ने के। खमा। ए बाई, अठे कोई शिकारी रा पग मंडियोड़ा दिए कोनी। अन इण पंखेरू रे शरीर माथे कठी घाव लागोड़ो दिखे कोनी। अन इयों रो हां कीकर निकलियो? अरे। नहीं कोई दीसे पारथी, नहीं कोई लागो बाण। बाण। पारथी शिकारी रो पर्यायवाची शब्द है। अरे। कि नहीं कोई दीसे पारथी, नहीं कोई लागो बाण। बाण। अरे हूं थने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। इयों रो हां कीकर निकलियो? अरे। जणो दूजोड़ी पणियारी जिज्ञासु है। खमा। जाणकारी। अरे। वा के, हाँ। के जळ थोड़ो नेह घणो। अरे। ओ ठीकरी में पाणी थोड़ो ही हो। खमा। इण पाणी ऊं बढ़न इण दोई पंखेरू रो प्रेम हो। अरे। तो पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। P low. बीजोड़े पंखेरू कह्यो, नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। पी लो। थे पी लो, थे पी लो, यूं मनवारों करते करते मरिया। अरे प्रेम उने कया करे, जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बौण। बौण। अहीं जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बौण। अरे। अरे थे पियो, थे पियो, इण विध तजिया प्राण। प्राण। उने केवे प्रेम। अरे। तो मीराबाई केवे। खमा। मीरा व्याकुल भई विरह में, पिया पिया करे है पुकार। अरे मीरा व्याकुल भई है विरह में, पिया पिया करे पुकार। अरे। अरे बेगा मिलो मारा अंतर्यामी, थोरे बिना रह्यो नहीं जाय। जाय। अरे पपैया पिया जी री वाणी मती बोल। बोल। जे कोई सुणी पिया जी री प्यारी, अरे देही थारी पोंखड़ियों मरोड़। मरोड़। अरे पपैया तू पिया जी री वाणी मती बोल। जिने विरह लागी। अरे। राम जी रो जिने प्रेम लागो। खमा। उणों ने इण बात रो पतो। अरे। क्योंकि आ संतों की बात अटपटी, झटपट लखी न जाय। जाय। जे झटपट लखे वोरी खटपटी मिट जाय। मिट जाय। आ तो जोणे जको तोणे। तोणे। गुजराती में केवत है काठियावाड़ में। अरे। के खाय जेने खबर। खबर। गुजराती रे कोई काठियावाड़ी रे मेहमान आयो। आयो। आपणे तो मेहमान आवे। अरे। जदी आपे भेळा बेन रोटी जीवां। खमा। पण काठियावाड़ में एड़ो सिस्टम है, एक मेहमान आए तो अलग बैठन रोटी जीमे। अरे। कोसी रा ताळ आवे भारी भारी। खमा। मेहमान आयो। अरे। गा दुवाड़े पण दूध थोड़ो ही। थोड़ो। एनो गुजराती काठियावाड़ी मोय जान आपरी लुगाई ने कह्यो, दूध थोड़ो ही है, जके री टेंशन करजो मती। मारे ताळे में घा देजे छाडे आली सास। सास। और मेहमानों रे ताळे में घा देजे दूध। दूध। सास रो दूध रो मैचिंग कलर एक जड़ो ही वे। अरे। अरे धोळी सा वे, धोळो ही दूध वे। खमा। घरो धणी जाने बैठो, अब बैठक में मेहमान ने जोड़े। अरे। लुगाई आपरे टाबर ने दो ही ताळा पकड़ाया। खमा। एक ताळे में दूध अने एक ताळे में छाछ। अरे। के दूध आळो ताळो देजे मेहमानों ने। अरे। छाछ आळो ताळो देजे थारे पापा ने। पापा ने। टाबर घर में हूँ रवानो हुयो, बैठक में जावे। अरे। बेते बेते रे माथे में खाज आई। आई। दो ही ताळा मेल दिया। अरे। दो ही हाथों खाज खणी। खणी। पाछा ताळा उठाया, बेटा सेंज हो गया। अरे। इण हाथ आळो ताळो इणमें, इण हाथ आळो इणमें। घरे धणी ने देणो हो जको ताळो दीधो मेहमान ने। अरे। अने मेहमान ने देणो हो जको ताळो दीधो घरे धणी ने। अरे। अब घरे धणी रे ताळे में दूध आयो। खमा। घरे धणी विचार की लुगाई समझदार है। अरे। लुगाई कठी अड़ोसियों पड़ोसियों उठूं दूध ली आई। ली आई। घर रो हरोदो राखण वास्ते। अरे। तो आ मैं दोयों ने दूध घालियो। अरे। तो अपणे गा रा बखोण करते तो लारे क्यों रो? अरे। जणो वो काठियावाड़ी गुजराती आपरे मेहमान ने आगे बखोण करे गायां रा। खमा। के मारी गोरी गाय नो केवो मीठो लागे छे दूध। दूध। के मेहमान के खाय जेने खबर, हूँ तो सा हबड़कूं खाटी घणी, लिलाड़ में तीन हळ पड़ गया। अरे। तो दृष्टांत रो भाव है। खमा। जेके जोणे जको ताणे। ताणे। इण वास्ते कबीर